किसे गाम में एक बीरबानी रहया करै थी। वा बात बहुत जाणे थी। निरे किस्से कहाणी उसकी जीभ पै धरे रहैं थे। वा बोलण में इतनी चातर थी कि अच्छे अच्छे सयाणां की भी बोलती बंद कर देती थी। एक दिन दोपहर में वा पाणी भरण चली गई। कुएं धोरे कई चार आदमी राह चले जां थे। वे उस पनिहारी तै बोले, "ए, हमनै पाणी प्या दे।" वा बोली, "देखो भाई, मैं अनजाण माणस नै पाणी कोन्या प्याऊं। पहले न्यू बता दो अक तुम कूण सो?" उन में तै एक बोल्या, "हम तो मुसाफिर सैं।" वा बोली, "झूठ, मुसाफिर तो इस जगत में दोए सैं, एक सूरज और दूसरा चांद, तम कड़े के मुसाफिर?" न्यू सुण कै दूसरा बोला, "हम तो तिसाए सैं।" फेर वा पनिहारी बोली, "तिसाए तो दुनिया में दोए सैं, एक चातक और दूसरी धरती माँ, तम कड़े के तिसाए?" उसका यो जवाब सुण कै तीसरा बोल्या, "ए, हम तो बेबस हैं।" इबकी बार वा बोली, "बेबस तो इस दुनिया में दोए सैं, एक कन्या और दूसरी गौ। तुम कड़े के बेबस?" वा उन चारां गैल्यां बात करण लाग री थी कि उसका पति खेतां कान्ही तै चालता उसी रास्ते उड़ी आ ग्या जड़ै कुआ था। उसने दूर तै देख्या, मेरी घर आली इन चार मलंग गैल्यां बात घण लाग री सै। वो तावला तावला कुएं कान्ही चल पड़या। इतने में उस चौथे नै भी खिझ कै कह दिया, "हम तो मूर्ख सैं, मूर्ख एक तू है स्याणी सै।" वा फेर बोली, "मूर्ख तै इस दुनिया में..." वा अपणी बात पूरी ना कहण पाई, इतने में उसका पति आ गया। वो छोह में थर भर कै बोल्या, "मैं बहुत हाण का देखूं सूं, इन चार मुस्टंडां गैल्यां के मस्ती मारै सै। घर नै हो ले।" घरां जा कै वो बोल्या, "तेरा चाल चलण ठीक कोन्या।" वा बोली, "झूठ सै, मैं तो खरी सूं खरी, चाहे जिसी परीक्षा ले ले, मैं तैयार सूं।" उसके पति ने राजदरबार में फरियाद कर दी। राजा ने न्यायाधीश बुला कै इन दोनां की बात उसके आगै रख दी। पति की बारी आई तै वो बोल्या, "जी, या दोपहरी में कुएं पै खड़ी होकै चार मुस्टंडां गैल्यां गिरकावै थी। बस इसनै मैं ना राखूं, मेरा पीछा छुड़ा दो इस तै।" राजा ने भी उसके पति की बात साच्ची मान ली। न्यायाधीश बोल्या, "मैं पहल्यां इसका पक्ष भी तो सुण ल्यूं, फिर पाछे फैसला करूंगा।" न्यायाधीश इस ताहीं बोल्या, "इसनै तो अपणी बात कह दी, तेरे चाल चलण पर इल्जाम ला दिया। इब तू अपणी सफाई में के कहणा चाहवै सै, कह दे, तनै पूरा मौका दे रह्या सूं अपणा पक्ष सामणे रखण ताहीं।" वा बोली, "ना तै मैं बदचलन सूं अर ना मैं उन चारां गैल्यां कोए मस्ती मारूं थी। वे कुएं धोरे कए जां ए, उन्नै पाणी मांग लिया। मन्नै कह दिया, 'दिखे, मैं अनजाण ताहीं पाणी कोन्या प्याऊं। तुम न्यू बता दो अक तम कूण सो?' उन में एक बोल्या, 'मुसाफिर।' मन्नै कहा, 'मुसाफिर तो इस दुनिया में बस दो ए सैं, एक सूरज और दूसरा चांद।'" न्यायाधीश ने बूझ्या, "ये क्यूकर?" वा बोली, "न्यू तो सब सफर करै सैं, पर अपणे मतलब खात्यर करै सैं, मगर सूरज अर चांद तै अपणा सफर जगत की भलाई ताहीं करै सैं। सच्चे मुसाफिर तै ये दो ए सैं ना। बता, मन्नै के गलत कह दिया?" न्यायाधीश बोल्या, "बात तो तेरी ठीक लागै सै। चल आगै बता, के कहणा चाहवै सै?" फिर वा बोली, "उन में तै दूसरा बोल्या, 'हम तिसाए हैं।' मन्नै कहा, 'तिसाए तो दुनिया में बस दो ए सैं, एक चातक अर दूसरी धरती माता।'" न्यायाधीश बोल्या, "अपणी बात साफ साफ समझा कै बता।" वा बोली, "तिस लागै पीछे सारे प्राणी कित ना कित तिस मिटाण का राह ढूंढ ले सैं। पर धरती माता अर चातक पंछी की प्यास तो जिब बुझै सै, जिब भगवान मींह बरसावै। ना तै ये दोनों तो तिसाए मरते रहै सैं। ये दो ए सच्चे तिसाए सैं।" न्यायाधीश को उसकी या बात भी माननी पड़ी। वो फेर बोल्या, "आगे के होया?" इब उसने बताया कि तीसरा बोल्या, "हम तो बेबस सैं।" मन्ने कह्या, "बेबस तो दुनिया में दो ए सैं, कन्या अर गऊ।" न्यू सुन के न्यायाधीश बोल्या, "या बात भी तने खोल समझाणी पड़ेगी।" उसने जवाब दिया, "देखो जी, गऊ का मालिक उसका जेवड़ा खोल के किसे के हाथ में पकड़ा दे, वा बेचारी कुछ नहीं कर सकती। अर यही बात कन्या पे लागू हो सै। उसके माँ बाप जिस गैलियां उसके फेरे फेर दे, वा भी उसे गैलियां जिंदगी भर के लिए तैयार हो जा। दोनों बेबस तो होगी ना।" न्यायाधीश को उसकी या बात भी सही जची। वो बोल्या, "फेर क्या होगा?" वा बोली, "जी, चौथा बोल्या, हम तो मूर्ख सैं।" मन्ने कहा, "मूर्ख तो इस जगत में दो ए सैं। बस इस बात का जवाब देन तै पहलियां यो मेरा पति उड़ै आ गया और मन्ने घरां ले आया। फिर थारे दरबार में मेरी शिकायत कर दी और बदचलन कहन लाग्या।" इब न्यायाधीश बोल्या, "देख, इतना तै हम समझ गे कि तू बदचलन कोन्या, पर इस सवाल का जवाब तो दे दे कि संसार में दो मूर्ख कौन कौन सैं?" वा बोली, "जाण दो जी, के करोगे जवाब सुन के, बस न्याय कर दो।" न्यायाधीश बोल्या, "ना, इस सवाल का जवाब भी तन्ने देना ए पड़ेगा।" वा बोली, "आपने इब ताहीं मेरे सारे जवाब ठीक लागे सैं, के बेरा यो जवाब गलत हो ज्या।" न्यायाधीश बोल्या, "तू समझदार लुगाई सै, तेरा जवाब गलत नहीं हो सकता।" वा बोली, "ठीक सै, मैं जवाब दे तै दयूंगी, मगर जै कोई बुरा मान गया तै इसकी जिम्मेदारी थारी। बोलो, जै मंजूर करते हो तो मैं जवाब दयूंगी।" न्यायाधीश व राजा बोले, "मंजूर।" इब वो बोली, "पहला मूर्ख तो वो सै जो बिना पूरी बात की सच्चाई जाणे किसी पै इल्जाम लगा दे, जुकर मेरे पति ने ला दिया कि मैं चार मुस्टंडां गैलियां गिरकाऊं थी। और दूसरा मूर्ख वो हो सै जो किसी की कही ओड़ी बात पै बिना सोचे समझे यकीन कर ले, जुकर म्हारे राजा साहब ने मेरे पति की बात मान ली और मन्ने बदचलन समझण लाग गे। छोटा मुंह बड़ी बात कहन के लिए माफी चाहूं सूं।" उसकी ये बात सुन के राजा व न्यायाधीश की आंखें खुली की खुली रहगी। वे उसके पति ताहीं बोले, "तू तै भागवाला सै जो इतनी समझदार बीरबानी तेरी पत्नी सै। इसकी सारी बात मान्या कर, सुखी रहेगा।"